राम राम जी, आप सब ठीक होगे? तो भाई, मनीष आड़ावास ब्लॉग में आपका स्वागत है। तो भाई, आज मैंने यो ब्लॉग इसलिए बनाया है क्योंकि आप लोगों से मैं थोड़ा सा डिस्कस कर लेती, ठीक है? क्योंकि आज मैं बता रही हूँ आप लोगों को, भाई, गर्मी की छुट्टी हो रही है, बसां में धक्का पेल हो रही हो गई। बालक कदे अपने मामा के जावे हैं, कदे अपनी बुआ के जा रहे हैं, और घर में ओसाण नहीं होगा, क्योंकि एक लुगाई गेल्या कई कई बालक भी हो जावे हैं, ठीक है। कई छोड़ के आ रहे हैं उनको, कोई लेके आ रहा है उनको, कई फूफा के है, कदे मामा के है, कदे बुआ के है, क्योंकि भाई छुट्टियां में बालक जाने का लोभ सब कर लेवे हैं। तो भाई सब जावे हैं अपनी माँ गेल्या बालक के। और वे जो मामा होवे हैं, वे बालकां की हांसी भी कर लेवे हैं। अक आए, थारा नाज खत्म हो गया के, हैं, बालकां ने ले लेकर ना आ गई। कई न्यू भी कह दे हैं, आए अपने ठेके भर आई, अपना नाज बचा लिया जो बालकां ने लेकर ना आ गई। तो भाई वह थोड़े से हांसी ठेले कर लेवे हैं। छोरी गेल्या होया ए करे हांसी मजाक, बेटी गेल्या काका ताऊ सब करया करे। तो भाई इस बात का बुरा मत मानियो, कई बाण होया करे बुरा मान लेवेंगी। वो करे ते के बेचारे हांसी मजाक, कई बाणां ते ना सहन होती, तो भाई वे बुरा मान जावे हैं। तो बेबे बुरा मत ना मानो, काका ताऊ सब की हांसी करया करे, तो या कोई बुरा मानने वाली बात कोन्या है। और एक भाई, एक बात और भी कहूँ मैं, अपनी बाहणां ते कहूँ, भाइयां ते के कहूँ, देखो, सब ते बड्डी बात होया करे भाई, जाए आदमी का आदर कर लो। लेण देण का कोई किसी का भूखा नहीं होता है। अपने घर ते सबके पूरे पाट्या करे, ठीक है। हो सके है वो भाई दो सूट फालतू दे देवे, हो सके है 500-400 रुपये तमने फालतू भी दे देवेंगे। वो बेचारा तंग पावेगा, वो न्यू सोचेगा अक मेरी बाहण आ रही है तो मैं अपनी बाहण ते कुछ न कुछ और भी ज़्यादा दूँ। तै बेबे न्यू कह्या करो अपने भाई ते, जिसका ब्योंत है उसते भी और जिसका ना ब्योंत है उसका भी, अक भाई तन्ने म्हारे ते जो दिया है वो सोने के तार दे दिए, ठीक है। तू राजी रह और तू हमने दिखे है, टेम पे बुलावे है, भाई गाम के रूप देख ले, म्हारे इस्से में तसल्ली है। तबे ले दे के किसे ते भी, किसे ते तान नहीं बाज्या करे। अपने घरां कमाओगे, खाओगे, सब ने सुथरा लागेगा, ठीक है। और भाई भाभी कोई कमी नहीं छोड़ता, सब अपनी इज्जत के मारे देण की कोशिश करें। हम अपनी बाण तै, अपनी नणद तै, सब ने फालतू दे देवां भाई सासरे में बोर बढ़ाई, ताकि भाई भाभी की भी बोर बढ़ाई होवे और बेबे थारी भी बोर बढ़ाई होवे है ना। तो बेबे अपने बाण भाई, अपने बाण के, अपने भाई के, अपनी भाभी के, माँ बाप के, अपने मायके में, कुल मिला के अपने मायके में बेबे खर्चा मत करवाया करो। इब एक बात का और उदाहरण दूँ मैं तमने। बहुत सारे ते है ना भाई इसे हैं, बाणां ने बुला के कती भी राजी कोनी है। वह उन बाणां ते न्यू पूछ कर देखो, वह बाण न्यू कहे, हाँ, हमने कुछ ना चाहिए, सिर्फ म्हारा भाई भाभी बुला लो, म्हारी इज्जत कर लो, और हम है ना गाम के रूख देख आवां जाकर एक बारी। वह इसे इसे भी भाई हैं, अक बाण तरसे हैं, और जो म्हारे भाई हमने टेम पर बुला लेवे हैं, तबे भी म्हारे लिए सोने के तार हैं वह, ठीक है। तबे किसी की रीस भी नहीं करनी चाहिए। और अपने भाई के लिए दुआ करया करो, ए भगवान, तन्ने सब कुछ दे रख्या है, सिर्फ मेरे भाई, भाभी और भतीजा ने कुशल मंगल राखिए तू। और वो कह्या करे बेबे, पीहर होया करे भाई भावज का, माँ बाबू ते बेबे चार दिन के हैं, आज मरे तड़के दूसरा दिन हो जावे है। और कुछ अपने भी हाथ में होवे है। एकली भाभी भी मतलब न्यू कह देवे ना हम, ए म्हारा भाई तो ईसा था, म्हारी भाभी आने के बाद म्हारी भाभी ने मुट्ठी में कर लिया। या गलत सोच है। थोड़ा सा इस सोच ने बदलो, या सोच बिल्कुल ठीक नहीं है। आए भाभी के न्यू कह देवे है, तू मेरी मेरी सुणाई कर, थारी बाण आवे तो उसते बोले ना, अक देवे ना, और कुछ ना कर। ना बेबे, कोई किसी ने मुट्ठी में नहीं करता, ठीक है। हम भी किसी की भाभी हैं, इब म्हारी नणद हमने या ए बात कहवे, तो हमने किसा क लागे, न्यू बताओ तम एक बारी। तो कहा करे बेबे, अपनी छाती पे हाथ धरे ना, जब जाण पाटे है दूसरे ने, ना तो किसी की ना जाण कोनी पाटती। अर बेबे, सारी छोरियां तै कहूँ हूँ, दो टोली फालतू कर लेंगे, क्योंकि देख भाई, गर्मियां में बालक आवें जावेंगे, काम भी बधेगा। न्यू मत सोचो, अक क्यों हम तो अपने मायके में आ रहे हैं, हम क्यों काम करें, सारा काम भाभी करेगी। ना बे, वा भी किसी की बेटी है, वा भी किसी की ननद है, ठीक है, उसके भी भाभी आ रही है। तो भाई तम या बात सोचो, अक भाई ना, म्हारी भाभी नहीं है, या एक म्हारी फ्रेंड है, हम अपनी फ्रेंड के साथ काम करवा रहे हैं, उसने भी कितना अच्छा लगेगा। अगर हम मिलजुल कर ना काम उसकी गेल्या करेंगे तो उसने कितना अच्छा लगेगा, न्यू बताओ एक बार, हैं? उसके भी मन में न्यू जाओगा, वा भी चार लुगाइयां आगे बेरा के कहेगी, मेरी ननद बहुत बढ़िया है। वा अपने मायके में जाओगी, वा थारी इतनी बोर बड़ाई करेगी, वा न्यू कहेगी कि ना, मेरी ननद इतनी कामल है, वा 2 दिन खातर आओ ना, जब भी मेरी हेल्प करया करे। आई काम हम अपने सासरे में कोन्या करते। अपने सासरे में कौन सा हमने बेबे रानी बना कर रखा है? अपने सासरे में भी हम काम करें हैं। अर बेबे भाभी गेल्या हम काम करवा देंगे तो उसमें कौन सी आफत आ जाओगी? मैं तो मानती नहीं बे कि आफत आ जाओगी। मिलजुल कर ना काम हो जाएगा और जल्दी काम हो जाएगा, हैं? फिर आप भी निश्चिंत होकर बैठो, भाभी भी निश्चिंत होकर ना बैठेगी। और कितनी कामल लागोगी, न्यू कहेगी ना मेरी भाभी बहुत बढ़िया, ना मेरी ननद बहुत बढ़िया। ये बात आऊंगी ना मुँह तै सुनने खातर। और एक न्यू कहेंगी, ए आगी या काम की ना काज की, ना दुश्मन अनाज की। बेबे अपने हाथ में भी हो है। वो कह्या करे ना, इज्जत देवेंगे तो इज्जत पावेंगे, ना तो बेबे सामने आला हमने इज्जत दे ही जाओगा। और हम किसी ने इज्जत ना देंगे तो कौन कितने एक दिन देवेगा? तभी मन्ने ज़रूर बताइए, ये बात मैं गलत कह रही हूँ, ठीक कह रही हूँ। अच्छा, हम लत्ते लेने जावेंगे छुट्टियां में, बेबे सब देवे हैं, अपने बालका के लिए आवेंगे। आड़े लिख के वो घर आले बेरा किस किस के, छोरी के देंगे, छोरी के बालका के भी देंगे, छोरी की सासू का भी देंगे, छोरी के बटेऊ का भी देंगे। हम उनका के कर का नाम है, आया हम उनका काम और बधा का है, गेल अपनी लैंडे न लेकर न जाऊँ, गेल हम जान लाग रहे हैं, खर्चा पानी उनको है, बालक कारी हो जा, बीमारी हो जा, वह हमने भी दिखावेंगे, म्हारे बालका ने भी दिखावेंगे। और एक सूट म्हारी गेल्या भाभी का आ जाएगा, तो उसमें कौन सी टुकाई है बेबे? क्योंकि काम तो वाए करे है। हम तो किसी और का घर बसा रहे हैं, जो म्हारा आ रही, वो म्हारा ही तो घर बसा रही है, यानी कि मेरे भाई का, अपने भाइया का ही तो घर बसा रहे हैं। तो सारी बाहणा तै कहूँ मैं, ये एक सूट उसमें आ जाएगा तो क्या हो जाएगा, वह भी राजी हो जाएगी। अब मेरी ननद मेरा भी सूट लेकर ना आई, हालांकि परिवार ना भी कहे, न्यू कह देवे कि ना, ये खर्चा बहुत हो रहा है, तबे सब या बात कहियो, ना भाई, मैं तो एक सूट कम ले जाऊंगी, ना माँ, मैं तो एक सूट कम ले जाऊंगी, कोई बात ना, इसका भी आ जाएगा तो के बात से, यह भी घर का काम करे से। म्हारी सासू का हारी बीमारी हो जा, म्हारी ननद सिंगवाण कोन्या आवे, हम तो सिंगवावेंगे। म्हारे माँ बाबू को कुछ हो जाएगा, हम सिंगवाण कोन्या जा, म्हारी भाभी सिंगवावेंगे। ठीक है। तबे बे ननद भाभी ने भाभी मत मानो, छोटी बेबे मानो। देख कितना प्यार होगा दोनों के बीच में, इतना प्यार हो जाएगा। मतलब है ना कि ननद भाउज का रिश्ता एक तरफ है और बाण बाण का रिश्ता एक तरफ है। और जो भी ये झगड़े हुए हैं ना घरां में, ये न्यूए हुए हैं। क्यों? बराबर की रीस खींच लेवे हैं। क्यों, मैं क्यों करूँगी? भाभी आ रही है, आ रे, आज इसने न्यू कोन्या करया, आ रे, तन्ने या सिर पर बैठा ली, आए माँ, इसको उठती बैठती का लग गऊ ना, जब भी ठीक काम चल लगा ना। ये भी कत्ती गलत बात है। दूसरे के घर में कदे लड़ाई नहीं करवानी चाहिए, ठीक है? थारी भाभी आ जा, थारे अब अपने भाइया तै कहण लग गए, अरे तन्ने कत्ती सिर पर बैठा ली। जब वो म्हारा प्लस्तर तारा है, जब हम आच्छी भूंडी कहवे, तो म्हारे दिल पे के बीते है? तबे वह भी किसी की बाण है, वह भी किसी की बेटी है, ठीक है? तबे उनकी गेल्या जो भी ये छोरी करे है ना, तो कत्ती गलत बात है। पल्ला गांठ ला लो, पीहर में चले जाओ, तबे लड़ाई झगड़ा मत करवाइयो। और भाभी को बाण की तरह मानियो बे, उसको भाभी ना मानो, उसको बाण मानो। आजकल लड़ाई झगड़े क्यों हो रहे हैं? न्यू तो हो रहे हैं, झूठ की भावना, प्यार प्रेम की भावना खत्म होती जा रही है, हैं? इज्जत की भावना खत्म होती जा रही है। तमने है ना, मतलब अपने सासरे में इतनी भलाई ले लो, इतनी भलाई घर आळां ने देवा दो, वो ना भी कुछ देवा, भाभी ना भी राजी बोले, तो न्यू कहो, मेरी भाभी बहुत बढ़िया है। अब उनकी ना एक बार यो काम करके देखो, उनकी नज़रां में बेबे और बढ़ जाओगे, ठीक है। तो फिर छुट्टियां में आओ जाओ, सब कुछ धन का, कोई किसी का भूखा नहीं होता है। इज्जत कर लो, ठीक है। बुआ और की इज्जत होवे, बाहणां की इज्जत होवे, भतीजियां की इज्जत होवे। हाँ, तो आज इसा टेम आ रहा है, कोई किसी की इज्जत कोनी करता। और जो ये बाहण भाई सबकी इज्जत लाग रहे ना करण, तो वे बहुत बढ़िया है, ये बहुत बढ़िया। और एक आधी बेहूदी होया करे जो लेण देण पर लड़या करे, तो फिर लेण देण पर मत ना लड़ो। अपनी कमाई तै पूरे पाटेंगे, अपने घर तै पूरे पाटेंगे, दूसरे की कमाई तै कदे नहीं पूरे पाटेंगे। तो भई मेरा छोटा सा ब्लॉग था, ब्लॉग को ढेर सारा प्यार देना। तो भई मिलते हैं अगले ब्लॉग में, जब तक के लिए सभी को जय माता दी।